रायपुर ले झारखंड जवइया एक ठन बस ह ट्रक से टक्कर हो गे हावे, जेन म जम्मो यात्री मन ला कुछ न कुछ मामूली चोट लगे हावे, जिकर मन के इलाज आसपास के अस्पताल म चलत हावे। देखव हमर खास रिपोर्ट। रायपुर से झारखंड जाने वाला यात्री बस कल रात दुर्घटना के शिकार हो गिस। ए बस में सवार हर यात्री ला हल्का फुल्का चोट लगे हे। सड़क हादसा में ट्रक चालक के ड्राइवर के सीट के जगह में फंसे होए के जानकारी मिलिस। ओखर बाद पुलिस यातायात के जवान मन तत्काल मौका में पहुंच के ट्रक चालक ला कोई भी तरीका से निकाले के प्रयास करिन। मिली जानकारी के मुताबिक, राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 में औरा झरिया घाट के पास में बस और ट्रक के टक्कर में ये दुर्घटना होए रहिस हे। सब घायल यात्री मन ला आसपास के अस्पताल में इलाज बर भर्ती कराए गे हे। पुलिस डहार ले घटना के प्रकरण दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।